पिछाणे कोनी जी, कौण सा गाम तै आए हो अर के काम आए हो? क्यूकर पिछाणोगे जी, पहली बार आया सूं। बडेसरे तै आया था जी, अर आपका छोरा न्यू सुणी सरकारी नौकरी लाग रहा है। हाँ जी, लाग रहा है। तो अपनी छोरी का रिश्ता लेके आया था। छोरा तो सरकारी लाग रहा है, फिर रिश्ता कोन्या ल्याया? रिश्ता कोन्या ल्याया? क्यों जी, के बात है? कोई बड्डी मांग सै आपकी? हाँ, मांग सै नै, दो छोरियां की, एक छोरा सरकारी लाग रहा है अर एक पढ़ै है। फिर ब्याहूंगा दोनों नै कट्ठे। चलो, वा तो पाछे की बात सै, एक बार छोरे नै बुला दो। हाँ, बुला देंगे, घणे आ लिए देखणिये, आप के घुंघरू तोड़ ल्योगे उसके। पवन रै। हाँ बाबू। आइए बेटा। ले, एक बुलाया था, दोनों आ गए। अच्छा, ठीक सै जी, बालक तो सुथरे सैं। क्यां में नौकरी करै रै बेटा? पुलिस में हूँ जी। चलो बढ़िया, ठाठ की नौकरी सै या तै। आसी ड्यूटी है। नजदीक कै सै, अप डाउन करता होगा फिर तै? हाँ, डेली करना हो है। चलो, कर लो बेटा काम। मैं ठंड ठंड रहूंगे। रुक जा, बताओ फिर, मेरली बात पर के अमल करया? छोरी तो मेरे भी दो है जी, पर इब्बे तो एक के ब्याह की सलाह सै। क्यों, घणे रुपये आप पे, डबल खर्चा करोगे? ना जी, छोटी आली छोरी इब्बे पढ़ै सै, तो मैं न्यू सोचूं था कि उसकी पढ़ाई पूरी हो जाए भाई, पाछे ब्याह दूं। थारी म्हारी राम राम, यो रिश्ता कोनी होवै। एक बात तो सै जी, कति आकड़ दिमाग के सो। इसमें आकड़ दिमाग के करेगा? आप ती बताई है ना, मेरे दो छोरे हैं, दोनों नै कट्ठे ब्याहूंगा। तड़कै बडला ब्याह जा, छोटला रह जा, लोभ सब नै है। चलो, आपकी बात ऊपर नै कर द्यूं हूँ, मेरी दोनों छोरियां का रिश्ता थारे छोरे गैल कर द्यूं हूँ, पर एक बात तो आपनै ही माननी पड़ेगी मेरी। बोलो। बोलना यो सै, अक बड्डी छोरी नै तो इब्बे ब्याह द्यूं सूं, अर रही छोटी की बात, उसनै साल भर के बाद गेड़ा दे दूंगा। ना जी, मैं कोनी मानूं आपकी या बात। एक काम कर ल्यो, दोनों का ब्याह कट्ठा कर द्यो, हम साल भर पाछे ले आवांगे। फेर सुई उड़ै अटकगी आपकी। मर्द की जुबान होया करै, अर आपनै जुबान दे के जाऊं हूँ, मान जाओ इब तै। देख लियो, कदे फिर जाओ। कोन्या फिरूं, लोह की लकीर सै। ठीक सै तो, मेरी ओड़ तै रिश्ता पक्का। ठीक सै तो जी, मैं चालूं। रुक जाओ। रै पवन। हाँ बाबू। ठंडा ल्या भाई, अर भुजिया भी ले आइए थोड़ी। अच्छा, ले आऊँ। क्यों परेशान हो? पी लियो, गर्मी हो रही है। न्यू भी समधी बण गए वे। देख ले तेरे खोरी के काम है, एकली एकली दूध पीण लाग रही है, न्यू नी एक गिलास भाई नै भी दे द्यूं। फिर तेरे टूट गए, गरम करके पी ले। अरे तन्नै गरम करया, जब ए कर देंदी एक गिलास है। ए बावली। मर थी। ना करूं। क्यों लड़न लाग रहे सो? तेरा भाई सै। देखिए बापू, ईब दूध गरम करके पिया, सुबह तो रोटी भी ना खा रखी। क्यां तै भाई, पी लेण दे। तेरे तै किसे नाटी है? वा रही गैस अर वो रहा दूध, कर गरम अर पी ले। बाबू, जब या रसोई में बड़ रही थी, सारा कुणबा रसोई में जाणा जरूरी है के? या कोनी कर सकती? के है? चुप रह। जब देखो टैने टटे। देख ले बाबू, अर दोनों का लड़ा है छोरियां के लिए। शांति रहण दिया करो घर नै कदे। कित गए थे बाबू? ए कुछ ना, भंडारी कान्नी जा रहा था, एक बार काम था के मैं। के कहण खातर? ये ब्याह उघड़वा के आया हूँ दिव्या का, अर रिश्ता पक्का कर दिया दोनों भाणां का। दिव्या सै कड़ै, दिखती कोन्या। दिव्या तो बाबू मणियारी कै जा रही है। कौन सा गाम में रिश्ता पक्का करके आया बाबू, बता तो दे। ओ पटवारी, डट जा, तन्नै सारी बताऊंगा जब यो ब्याह होगा। हैं, इतना बड्डा हो गया। अच्छा बाबू, मेरी बाहण कोनी, बुझूं भी कोनी के? सारी तसल्ली करूंगा, किसे के माणस अर के काम करण लाग रहे हैं। अच्छा रे, सुई गाम के हनुमान के छोरे सैं, कर लिए तसल्ली। एक तो लाग रहा पुलिस में अर दूसरा पढ़ै सै। बस तो, ये मैं सारी जांच पड़ताल कर लूंगा। तू रिश्ता पक्का कर आया होगा, जै किमे कमी पागी ना, नाटे जाऊंगा। खानदानी घर अपना बाबू। ठीक सै, कर ली अपने मन की। चाय बना ल्यूँ बाबू? ना बेटा, चाह तो रहण दे, चाह तो भंडारी हर के पी आया था मैं। फिर नींबू पानी बना ल्यूँ, घणी गर्मी हो रही है। बना ले। और दूध गरम कर दिए। कोन्या करूँ। ले। क्यों? न्यू उल्टी बोल लगी बाबू। फिर तेरा हाथ पा कोन्या, अपने आप कर लिया कर काम। बाबू, वो स्लैब ऊंचा है, कोनी हाथ जांदा। ये स्लैब तो भाई छोटा करवाण तै रह्या मैं। हाँ, न्यू उसके छोरी आगे ब्याह पाछे, फिर तो काम तन्ने ही करणा पड़ेगा। मैं अपना चूल्हा नीचे धर लूंगा, बस। न्यू क्यों ना कहता, अक तो ब्याह करवा दिए मेरा भी। 24 घंटे निंदा में रह जा है, क्यों जाग भी लिया करे। बोलो, के कहो थे? कहना तो यो है, 6 महीने हो गए, थारे घर के तो बात कर ले। तेरे बाप ने कही थी, अक पाछा कर देंगे गुंजन का रिश्ता। तो या बात मेरे ते प्यार ते भी कह सको हो। सारी हाण खान होए रहो हो, किसे टाइम तो ढंग ते बोल लिया करो। अच्छा, प्यार ते बात करनी है के? तो दिव्या जी न्यू है, नीटू की बात कर लियो आपके पापा जी ते। और 6 महीने हो लिए, लेट हो जाने तो दिक्कत हो है। उन्हें जबान करी थी। और बोलो दिव्या जी। बस बस, इतनी इज्जत भी रास ना आ रही। मैं परसों जाऊंगी घर ने, जब बात करी आऊंगी। या बात मैं कोन बोलता, बाबू ने कही है। अब तेरी बोड़िया ने कह दिए। तो एक बार थम भी खुद बात कर सको हो बाबू तै, कह देंदे बाबू ने एक बार। मैं बात करूँ, अच्छा लागूंगा? जिब तू ओड जोड़ खड़ी, पादी पोछदी, जो बात तू करेगी, वो मैं कर सकूँ हूँ। समझ गई। कह आऊंगी। क्या कहोगी? ब्याह की कहे हैं, 6 महीने पूरे हो गए। और सुथरा मुहूर्त देख के ना, लपेटा दे देंगे। और के कलेक्टरनी लागेगी, इतनी पढ़ ली भतेरी, उन्हें आड़े गोबर ठाणा है या किमे काम करणा होए। सोच विचार ने बदल लो, घर में आए पीछे चाहे किमे कह लियो, इब्बे तब पहले ढिंडोरा पीट दो, अगली चे गोबर ठाण की मारी आओ ही ना। ठीक सै तो, इब के करण लगी जा तू? किते ना जाऊं, सानी का टेम हो रहा है, डांगरां ने सानी बे के आऊंगी। पहले मेरी चाय बना दे। बनाऊंगी। नहीं, मेरी बात का बुरा मान गई? तो छो में बोलो, बुरा भी ना मानूं। दिव्या जी, चाय बना दो। बस बस, रहने दो। चल तो। राम राम ताऊ। राजवीर, राम राम बेटा, ठीक सै? मैं तो ठीक सूं, घर आए जाऊं था, चोखा आड़े मिल गए, एक काम था आप तै। हाँ, बोलो ना बेटा, के काम सै? मैं न्यू कहूँ था, बेबे गुंजन का रिश्ता करवा दूँ। करवा दे भाई, बता कित करवाओगा? कलानौर का छोरा है, बढ़िया कंपनी में नौकरी लाग रहा है, 2 किल्ले आवे हैं, एक भाण सै, वा ब्याह राखी है, और जमा सुथरा घर सै, न्यू मान ले बेबे मौज मारेगी। अच्छा रे, यो काम तो बढ़िया हो जाएगा, जब बात बन जाए तो। बढ़िया हो जाएगा, जब तो अपने घर ल्याया हूँ ना, उनने के रिश्ते की कमी सै। चलो, बहुत बढ़िया बात है, तने बात बताई, बाकी तेरे धोरै फोन कर दूंगा मैं। ठीक सै, अगले के रिश्ते आले चक्कर काटे हैं। क्यों, छोरा 50,000 रुपये कमावे महीने के। भाई, छोरा पैसे तो बढ़िया कमावे है। अच्छा, परिवार में और कौन कौन सै? परिवार में कोई कोनी, एक भाण थी, वा ब्याह दी और माँ बाप मर रहे हैं। न्यू मान ले, छोरी मौज करेगी, जांदी चाबी उसे के हाथ में रहेगी। अच्छा, चलो ठीक सै, मैं तने बता दूंगा, हैं? हाँ, बता दियो, तावल करके ना। बाबू। कल शाम ने थम लेट आए अर मेरी आंख लाग गई। मन्ने थारे ते बात करनी किमे। बोल बेटा, के बात सै? वो मेरा ब्याह करा जब थमने नू नहीं कही थी, 6 महीने पाछे गुंजन का ब्याह कर देंगे, तो अगले ब्याह की कवे हैं और 6 महीने तो ऊपर हो लिए, तो तैयारी कर दां आपां गुंजन के ब्याह की। कही तो थी ब्याह की, और टाइम भी 6 महीने तो फालतू हो रहा है। तेरा देवर नौकरी नाकरी लाग गया, किमे काम की सलाह कर ली? ना बाबू, इबे नौकरी तो ना लाग गया। हाँ, बाकी फार्म भरे है, तैयारी करने लाग रहा है। अगले के रिश्ते आले चक्कर काटे हैं। क्यों, छोरा 50,000 रुपये कमावे महीने के। कोई बात ना बेटी, सोच के बताऊंगा तने मैं। इसमें सोचना के है बाबू, ब्याह तो करना है, आज ना तो कल, कर दो फिर। और जात की बेटी जात में जागी, बामण ते सुमुहूर्त कढ़वा के ना अगला ते बता दो। ए दादी, डट जा इब, यो तड़के तड़के दिमाग ने खान लाग रही है। जा, चाय बना दे थोड़ी सी, हैं? चाय ने तो रहण दो, राबड़ी घोल रखी, आजा पी ल्यो। चल। झूठ साच की जाणन आळा त्रिलोकी भगवान। कोई मन्नै किमे बतावैगा, या बहू पीहर गई थी, इसके बाप नै के जवाब दिया है? बता दे, फूक दे मुंह इबे। नू बोले, सोच समझ के बतावांगे। अरे इसमें सोचणा के लाग रहा है? जी बात हुई थी। हाँ, बताऊंगी जी। मेरे बाबू नै मेरे तै नू बूझी थी, तेरा देवर नौकरी लाग गया के? मैं नाटगी, मैं कहा फार्म भरे हैं इब्बे तो। फेर मेरा बाबू नू बोल्या मेरे ताईं कि बेटा सोच के बताऊंगा। उसनै मेरे तै कही, वा मन्नै थारे तै कह दी। अरे नई बात कड़े तै आगी? तेरे बाबू नू कही थी, बेटी, 12-6 महीने पाछै ब्याह कर दूंगा छोरी का। नौकरी का किते जिक्र आया कोन्या था। एक बात सै भाई, जमा बेकार आदमी है, अपनी जबान पे कोनी। जिब तो छाती में हाथ मारै था, बोले मर्द की जबान है, इब कित गई इसकी जबान? मर्द कोनी वो, बस के कहूँ ला, बन गया मेरा सुसरा। बाबू, अड़ै बात करे किमे भी कोनी होवै। मेरे बाबू तै बात कर लो, किमे तो बात की राह घाट घलेगी। ठीक सै, मैं जाऊंगा। खामखा उसके भरोसे मेरा छोरा कुंवारा रह जा, मैं तो और किते बात करूंगा। मेरी बात सुनो, रिश्तेदारी जुड़ रही है अपनी, ठंडा दिमाग तै बात करोगे तो वो गलत आदमी कोनी, नाटै कोनी वो। तो जवाब भी कोन्या दिया उसनै किमे? और नै, वो नू कहा करै, दाब बहुत भुंडी चीज हो है, के रख के प्रेशर आ रहा अगले पर। तो म्हारा मुंह तो फूक दे। थम बड़े हो, चले जियो। जब मैं जाऊंगा किमे छोटी बड़ी बात कही जागी, तो संगवाणी मुश्किल हो जाएगी। थम बराबर के हो। मैं बात करूंगा अगले तै। ठीक सै, थम चले जियो। चौधरी साहब, थारा यो अच्छा काम कोनी। कौन सा चौधरी साहब? अच्छा, मैं बताऊं, जब छोरा का रिश्ता करके गए थे, के जबान दे के गए थे? मैं के नाटूं सूं, जुबान तो दे राखी थी, पर फिर थारा छोरा भी तो नौकरी ना लाग्या। या नई बात कड़े तै आई? उस टाइम तो आपनै नू कही थी, साल 6 महीने में छोरी की पढ़ाई पूरी हो जाएगी अर मैं ब्याह कर दूंगा। देख चौधरी साहब, छोरी का बाप सूं, उसके भले के बारे में सोचूंगा। चलो बड्डा ठीक सै नौकरी लाग रहा, पर छोटा तो के मना करता, क्यूकर छोरी नै पल्ले लगा दूं? जब थम रिश्ता करण आए, जब मन्नै स्पष्ट कही थी थारे तै, दोनों छोरयां का रिश्ता करूंगा। वो कहा करै नै, मर्द जबान का अर घोड़ा लगाम का। थम तो खिचड़ी भी ना लिकड़े। चौधरी साहब, थारै छोरी दे राखी है, सारी बात तो सुणनी ए पड़ेगी, पर कम तै कम एक बात तो सोचो, अक आपकी छोरी गैल नू बण जाए, तो आप छोरी नै दे द्यो नू? हाँ, दे दूं छोरी, एक छोरा तो नौकरी लाग रहा है। खामखा की बात ना करै रे चौधरी साहब, काल नै दोनों भाई न्यारे न्यारे हो गए, तो मेरी छोरी भूखी नहीं मर जाएगी? कुण कमा खुआवैगा? सात पीढ़ी की नीम ना धरै, ताजा में देख के सै, अर तेरी बात ऊपर कर दी, ना लाग्या छोरा, मेरे किल्ले रहे, उसमें कमाई खुआ देगा छोरा। किल्ल्यां में घर के दाणे हो जा, वे बहुत सै चौधरी साहब, पर थारला काम कोन्या टिब्बे आळा, नहर के नीचे है। ओ जब ठीक सै, क्यूं छो मारे सो? बता दूंगा सोच के। बस, या बात पा रही है, सोचूंगा, सोचूंगा। छोरी तै भी वोए जवाब दे दिया। तो और के करूं, टाइम तो चाहिएगा ना। जबान तै फिरो हो, नाट जाओ, के रिश्ता कोनी करां। मेरा छोरा भी क्यूं खुंड रख्या थमनै? वो सारे काम हो जाएंगे, डट जाओ इब्बे। बस, सीळे थामे लगा जा है, अर फेर 2-3 महीने बाद टप जा है। चौधरी साहब, मन्नै जवाब चाहिए आज। के जवाब दूं? कहण तो लाग रहा, थोड़ा टाइम और दे दो, 2-4 दिन पाछै बता दूंगा। यो आखिरी टाइम है तो। यो तेरा बैग पकड़ और चाल दी बना तै। कड़े जाऊंगी मैं, क्यों बावळे हो रहे थम? थारे घर नै जा। अरे म्हारे घर नै क्यों जाऊं, ब्याह तो आड़ै राखी हूं मैं। आड़ै कोनी रहवै तू, जड़ै गुंजन का रिश्ता करया है ना, उड़ै जागी, मैं भी कोनी राखूं। जिस तरह तेरा बाप फिर गया ना, नुए मैं बदल गया। तन्नै तलाक दूंगा, तलाक। तुम बावळे हो लिए के? मेरे पेट में बाळक सै थारा, तलाक की छोटी मोटी बात सै? तुम मेरी जिंदगी नू बर्बाद क्यूकर कर सको? अरे मेरा के कसूर है इसमें? मैं तो आड़ै ब्याही आई हूँ ना, मेरा तो घर बार यो ही होगा। ये थोबड़ा नू ना कर, दिखै है वो? तेरे बाप नै जबान दी थी, अक इसका ब्याह कर दूंगा, तो इसकी जिंदगी खराब कोनी हुई, तो नुए तेरी जिंदगी खराब होगी। कर दे गेली करे, और पाप पुण्य तै के डरे। भाई, कित्ते कोन जा भाभी। के बात रै? आड़े रहोगी? बाप की गलती मैं थोड़ी ना भुगतूंगी। भाभी की गलती थोड़ी है, इसके बाप की गलती है। जुबान वो दे के गया था, भाभी ने कोन दी। ठीक सै। बड़ी बात कर दी बे तन्ने तो। बड़ी बात के कर दी? कित जागी ब्याह? सात फेरे लेके तेरे गेल आ री है। पहलवान है, तन्ने एक बात का कोन बेरा। जिब नाली में तै पाणी जांदा हो ना, अर बंधा गेर दे, तो वो पाणी अपणे खेत कानी हो लिया करे। इसने भेजांगे ना, अर आडी लाठी गेरांगे, जिद्दे वो मानेगा। और तै के सोचे है, मैं इसने भेजूँ हूँ, आडी लाठी गेरूँ हूँ स्याणी। बस, तू मेरे कानी तै चली जा बस। तो तै न्यू कह दिए अगले, मेरी बात सुन, अगले न्यू कह दिए अक मन्ने लेके कोन जा, बाकी मैं जाणू और मेरा काम जाणे। भाई, तू भाभी ने भेज के ना बड़ी गलती करे है। क्यों जबरदस्ती करण लाग रहा है? अगले जद करके राजी नहीं रिश्ता। भाई, तेरी बात सौ की सौ है, लेकिन इब रिश्ता करया है, और रिश्ता का आज इस तरह मान ले वो भैंस लेणी आओ है, उसका जमा चूड़ी बरगा सांग हो है। इसकी दाब गेरांगे, अर के बेरा मान ज्या, पर मैं तो तेरा घर बसवाणा चाहूँ हूँ। और या मन्ने भुंडी लागे है के? पागल है। अर स्याणी, यो आपां बाउंडर करण लाग रहे हाँ। के बेरा बात बणे जा, मेरे कहण तै चली जा, मैं हाथ जोड़ूँ। जा। Our new कह दिए, मैं तो काढ दी, मन्ने राखां कोनी। मैं फोन पर बात कर लूंगा सारी, टेंशन ना ले तेरे तै। भाई, एक बार फेर सोच समझ कर ले। ए तेरी लाडले, क्यों भड़क ले रहा है? ठीक। ये डाढी रखण लग रहा, लेकिन दिमाग कोन लांदा, मैं तेरे खातर मरूं सूं, पागल है।